आर एस पुरा च अज्ज पुलिस दी तरफा इक इंटरैक्टिव सैशन कराया गेआ, जेह्दे च यूपीएससी दा एग्जाम पास कराने आह्ले त्रै अफसरें विद्यार्थियें कन्नै गल्लबात करी यूपीएससी दे बारै समझाया। उ'नें विद्यार्थियें गी आखेआ कि मेह्नत करी सिविल सर्विस एग्जामिनेशन पास करन तां कि ओह् बी उं'दे आंगर लोकें दी सेवा करी सकन। जो हमारे ऑफिसर्स हैं, उनसे इनका इंटरेक्शन करवाना था और इनको अल्टरनेट रोल मॉडल देना था कि ये लोग रोल मॉडल हो सकते हैं आपके लिए। उस पर्पस के तहत हमने जो ये प्रोग्राम एक ऑर्गेनाइज किया था, जिसमें जो तीन आईएएस ऑफिसर्स हैं, जिन्होंने अभी क्वालिफाई किया है एग्ज़ाम, उनको हमने जो है इंटरेक्शन करवाई और ये एक बड़ा हेल्दी प्रोग्राम रहा, जिसमें जो स्टूडेंट्स हैं, उन्होंने काफ़ी कुछ इनसे सीखा और जो इनके एक्सपीरियंस थे, उनसे कुसै ने सच्च गै गलाया ऐ कि धी ध्यान अगर कुसै दे घर ब्होइयै जाए ते सुखी रौह्नी चाहिदी ऐ, पर एह् होना बड़ा मुश्किल होई जांदा ऐ। जि'यां अस गल्ल करा करदे आं फलाई मंडेआल दे सूर्यचक्क ग्रां दी, जित्थै 24 ब'रे दी पूनम जेह्दी संदिग्ध परिस्थितियें च मौत होई गेई ऐ। पूनम दे प्योकें आह्लें इल्जाम लाया कि उं'दी कुड़ी कोला बार-बार दाज मंगियै उसी तंग करदे हे और मारदे बी ऐ हे और पूनम दे शरीर उप्पर सट्टें दे निशान बी मिले, जिसी दिक्खने दे बाद और परिवार तरफा लाए इल्जाम दे बाद एसडीपीओ आर एस पुरा सौरभ पराशर ने दो बंदे गी गिरफ्तार करी लैता ऐ। उ'नें मेरी कुड़ी मारी ओड़ी ऐ, संघी कोटी ऐ ओह्दी, इन्ने इन्ने नील पाए उसी उ'नें। इ'यां नी बेह्ड़ा खड़िची खड़िचियै मारे दा उसी। उसी डर पांदे, आखदे, "गड्डी लेई आ, तुगी असें तां गै रक्खना, नेईं ते तुगी मारी ओड़ना।" अस इ'यां डर पांदे रौंह्दे। कठुआ शैह्रै दे शहीदी चौंक च शिड़कें उप्पर लाई दियां चार गड्डियें दे शीशे कुसै ने भन्नी ओड़े, जेह्दे बाद लोकल लोकें च मता गुस्सा दिक्खेआ गेआ। गड्डी दे मालकें पुलिस थाने जाइयै बड़े यकीन कन्नै आखेआ कि इ'यै जिहियां वारदातां पैह्ले बी मती हार होई चुकियां न और उ'नें एह् शक्क ऐ कि एह् कम्म नशा करने आह्ले जागतें दा गै ऐ। पुलिस कन्नै अपील करदे होई चारों गड्डियें दे मालकें आखेआ कि ओह् हरकत च आइयै, नेईं ते एह् वारदातां अग्गें-अग्गें बधने आह्लियां न, घटने आह्लियां नेईं। मेरी गड्डी महाराज डेढ़ क म्हीना इत्थै लगदे होई गेआ, डेली लाना। रातीं कोई आया ना, उ'नें गड्डी तोड़ी दित्ती, शीशा तोड़ी दित्ता। पैह्ला बी इक पुंछ प्रशासन ने मेंढर तसील च इक अद्धा अधूरा प्राइमरी हैल्थ सेंटर दा कम्म पूरा करने दा फैसला कीता। सलानी ग्रां च पौंदा इक प्राइमरी हैल्थ सेंटर दा किश ब'रे पैह्ले कम्म शुरू कीता हा, पर अद्धा अधूरा छड्डी ओड़ेआ हा। न्यूज़ 18 उर्दू दी तरफा इक रिपोर्ट दस्सने दे मगरा प्रशासन हरकत च आई गेआ और एह् फैसला लैता गेआ, जेह्दे बाद ग्रां दे लोकें न्यूज़ 18 दा धन्नवाद बी कीता। नहीं, एज सच जेह्ड़ा ऐ हायर्ड, रेंटेड बिल्डिंग बिच ओह् ऑलरेडी सब सेंटर चल रहा है, जित्थै फार्मासिस्ट भी है, दो एमपीडब्ल्यू ने, क्लास 4 है। और दूर दराज इलाके च मेरी ये प्रायोरिटी है कि दूर दराज इलाके च दवाई जेह्ड़ी ऐ सफिशिएंट इत्थै, और दवाई भी सफिशिएंट मौजूद है। हाँ, अलबत्ता बिल्डिंग जेह्ड़ी ऐ, मीटिंग होई है डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दी चेयरमैनशिप ने under, executive agency R and B बना रहा, और उन्हें श्योर किया कि by at the end of this year जेह्ड़ा ऐ अस इसी कंप्लीट करके हैंड ओवर कर देस्सै। अज्ज डिस्ट्रिक्ट सांबा दे प्राइमरी हैल्थ सेंटर बस्सी कलां च वर्ल्ड मलेरिया डे मनाया गेआ। कार्यक्रम दा विशे हा "Zero Malaria Starts With Me"। कार्यक्रम च सीएमओ सांबा डाक्टर राजेंद्र संब्याल होरें शिरकत कीती ते कन्नै प्राइमरी हैल्थ सेंटर दा सारा स्टाफ बी कार्यक्रम च मौजूद हा। स्टाफ दे कन्नै-कन्नै ग्रां दे लोकल लोकें बी कार्यक्रम दा हिस्सा बनी मलेरिया दे बारे जानकारी प्राप्त कीती। हमने इनको बताया कि ये मलेरिया क्या बीमारी, क्या चीज़ है और ये कैसे फैलती है, इसके फैलने के कारण क्या हैं और इसका रोकथाम कैसे की जा सकती है और इसका इलाज क्या होना चाहिए, ताकि ये जो है, ये जितनी भी अवेयरनेस हमने लोगों को दी है, उनको ये भी रिक्वेस्ट की है कि ये अवेयरनेस आप घर में जाके अपने सब परिवार को और अपने मोहल्ले में ये जानकारी दें, ताकि ये बीमारी जो है, इसे हम पीएचई डिपार्टमेंट सांबा दे लोकें गी साफ पानी सप्लाई कराने च विफल होई गेदा ऐ। विजयपुर म्युनिसिपल कमेटी दे 13 वार्डें दे लोकें गी पानी नेईं आने दे कन्नै बड़ी गै परेशानी होआ करदी ऐ। पीएचई डिपार्टमेंट दी तरफा जगह-जगह पाइपां ते लग्गी दियां न, पर पाइपां टुट्टने कन्नै लोकें गी गंदा पानी पुज्जा करदा ऐ। लोकें दी तरफा किन्नी बार डिपार्टमेंट गी शिकायत कीती गेई, पर अजें तगर कोई कार्रवाई नेईं होई। सर, कर्मचारी कि'यां साफ करन, क्योंकि पाइपां जेह्ड़ियां बिच दबोई दियां, ओह्दे बिच नाली दबोई दियां न और बिल्कुल गंदा पानी लोकें गी पीने गी मिला दा, जगह जगह लीकेज ऐ। तुस इक बारी चक्कर लगाओ, वार्ड, पूरे विजयपुर वार्ड च घूमो, देखो कोई रिस्पांस नहीं आया, पॉजिटिव रिस्पांस कोई नहीं आया। हां, करगे, करना, असें करना ऐ, इ'यां उस टाइम ते बड़ा सीरियसली लैंदे, बाद च फिर उ'ऐ, उसी टाइम बस लमकोई जंदा कम्म, कुछ नहीं। एह् पाइपां खरै कदूं दियां लाई दियां न, परानियां पाइपां न, सारी जगह जगह फट्टी दियां। केईं लोकें बेचारे पानी आंदा गै निं ऐ, केईं बेचारे दिखदे नलका हून आवा दा बंद होई गेआ, पानी आंदा निं। ते एह् निकलनी चाहिदी, गंद इत्थै बड़ा, नालियां निं साफ होंदियां न, सारी पाइपां गै नालियें च पेदियां न। जे बड़े बारी आखेआ असें, चेयरमैन साह्ब ने बी बड़े बारी आखेआ, पर इद्धर विजिट बी बड़े बारी कीता उ'नें कि साफ कीता जान, इत्थै कोई सुनवाई।